हाव, करताणी, सेन एक तो बलाताणी, वा, आणि वो एवढी साधू संत के, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. कोणी क? हा. अहो, ज्यादा टाइम काय झाले? हाव. कोणी का? पछ जलमेन आयचा काहीतरी ओर कर्तबगारी शिकावं लागत. करता वो सेवा भायान वंदन करा आणि आपणे कार्यक्रम सुरुवात करा करता. सेवालाल मावली आजो, आजो, सेवालाल. सेवालाल मावली आजो, आजो, सेवालाल मावली आजो, आजो, सेवालाल. वारे. सेवालाल मावली आजो, आजो. सेवालाल मावली आजो, आजो, सेवालाल. सेवालाल मावली आजो, आजो, सेवालाल मावली आजो, आजो, सेवालाल. वाह, वाह, सेवालाल मावली आजो, आजो. तारे नामेरो, तारे नामेरो. तारे नामेरो वाला वालो रे सेवालाल, सेवालाल. वाह, वाह. ए नगरी मा भाया रे, नगरी मा. ए बोल, बोल. ये नगरी मा भाया दो, सेवालाल, सेवालाल. ए गुरुना ज्ञान दे दो रे, गुरुना. ए गुरुना ज्ञान दे दो, सेवालाल. वाह, वाह. ए सेवालाल. वाह, वाह. सेवालाल मावली आजो आजो रे. हा. सेवा भाया, तू जर ये बंजारा समाजेम नावाळो रस, वा, वा. तो हमने नाही भजन पूजन काही कळेवाळो र. कोणी कळेवाळो र महाराज? कोणी क? हा. हा. सेवा भाया, ये वाजारो निर्मिती करेवाळो. हा. उठ. कोणी क? ई वाजा काही सावकारेरो छेनी, एखादी काही मुख्यमंत्रीरो छेनी, एखादी काही नरेंद्र मोदीरो छेनी. छेनी. हा, ये वाजार निर्मिती करेवाळो बंजारा समाजेरो छोरा. म्हणजे, सेवालाल महाराज. हा, सेवालाल महाराज याडी भीमा धर्मणीरो छोरा रे. हा. हा, ऊ वाजारो निर्मिती करेवाळो, ये वाजारो डायरेक्टर ऊ छ मामा. कोणी का? ये वाजारो डायरेक्टर ऊ छ, पछ बेटा जन्मेन आवगो वात खर छ, पण येन कर्तबगारी जर वसी ओन जर एखादी कर्तबगारी जर आछी लगाया. हा. काही लगाव लागे ओन? वळण, संस्कार आछो लगाव लागे. ओन संस्कार जर आछे लगाया, तो बेटा छ. हो. हा. नी तो पछी एक दन आपणे बी सोटा छ. हा. कोणी क? करताणी बेट बेटान संस्कार जर आछे लागे, तो जीवनेरो सफल वच. वच. एक बेटान जर शाळा शिकान ओन जर कधी जर सर्विसेन लगाय, तो जीवनेरो भलो वेजाव जीवनेरो. हा. हो, काई करायचं? चार पाच मांगेपेक्षा एकच मांगो, पण कधीतरी जगेर माई नाम करेवाळो मांगो करताणी. हा, याडियो, आसी बेट बेटाना वळण लगायेर काम करा की खरोखर की जननी ऐसा पुत्र दीजे ज्ञानी और ज्ञानी दाता सूर, नहीं तो वांझ भई रहे काय क लागो गमायछे तारो नखराळो नूर. कोणी का? वा. पाचो मांगेपेक्षा एकच मांग, पण कधीतरी नाम करेवाळो मांग करताणी. हा. ओ याडीन ओ बापेन केणू छे की बेट बेटा संस्कार आछे कराव, संस्कार आछे. तम सीको दुसरेन सिखाओ सजन तम. तरुण पीढ़ी गळाओ रा. तम सीको दुसरेन सिखाओ सजन तम. तरुण पीढ़ी गळाओ रा. तम सीको दुसरेन तम सिको दुसरेन सिकावो सजन तम, तरुण पिढी घडाओ। तरुण पिढी घडायेर गरज छ। हा। कोनी क? हव, नी तो ये हमार, ये बेटे, ये हमार फुफा, ये हमार मोटबा पे सरीके सिकान काई फायदो छ? ये धोतीवाळेन कोई मिलिटरीम लच काई? लच? पोलिसेम भरती छे जा। ये रिटायर ही वस्तु छ। सिकायेर जेन गरज छ, वो देखो टेकडा बेटे पर। ओडी, वसे तरुणेन सिकायेर गरज छ। तम सिको दुसरेन सिकाओ सजन तम, तरुण पिढी घडाओ। कोनी क? हा। छोरारो नाना मधुकर राठोड, वोनुरे सामती 21 रुपयारो बहुमान, वो दिन एक हातेती जगद्गुरु सेवा भाया हजार हातेती। पण अशी तरुण पिढी घडायेरी गरज छ। बंजारारो छोरा एक साहेब वेणू, हाय कोर्टेर माई अपील देणू। कोनी क? पछ एखादी कधीतरी बंजारा समाजारो छोरा कधीतरी सर्व्हिसेन लागणू, कधीतरी ओरो नाम हेणू, आणि कधीतरी ओर याडी बापेरो नाम निकळ जाणू करताणी। तम सिको दुसरेन सिकाओ। तो ये भजने पर ये डेकोरेशन वाळो हमारो राजू मामा लवकरे, ओरे सामती 11 रुपयारो बहुमान। कतेती तरी दे बिचारो। ऊज दुसरे कती वसूल करू करू लगा लुगून कशी तरी। ओर जुगाड चालू, माहिती तर हमेन 10-10 रुपया देता समाधान करू करच। कोनी क मामा? कोनी क? बंजारारो छोरा एक साहेब वेणू, कानून कायदेरी वात वो तो शिकलेणू। कोनी क? काई शिकेर गरज छ? कायदो, कानूनेरी वात। बाबासाहेब आंबेडकर को, शिका आणि संघटित व्हा आणि संघर्ष करा। कोनी क? आणि ईज कोनी, तम हमनेन देमा गुरु के दिनो, शिकच शिकावच, शिके राज घडावच, शिक जेरी साज पोळी कला, ओर सोबत कला गो हे कचोळी। कोनी क? पण आपण शिकिय जना मळिय। जना मळिय महाराज। कोनी क? हा। बगर शिकेवाळेन तो बंदुकेर गोळीच, बंदुकेर गोळी। वा, वा, हा। हव। बगर शिकेवाळेन काई छ? बंदुकेर गोळी। बंदुकेर गोळी। बगर शिकेवाळे निस्ता बँकेम जाय, बँकेर माई। हा। साहेब का सही मारा ना। हा, साहेब, अंगुठा हे दोगे जांगे। अंगुठा मेले औलादेन कोई ओळखत काई? ओळखेनी। वो शाळा शिकेवाळो लागत करता है का? तमा शिको दुधारे। कोनी का? हा एक बंजारा समाजेर माई कधीतरी नाम वेणु तम हमारो वाळो। हा। कोनी का? को बात का? तो ये भजने पर। हा। लक्ष्मी मासी, ओनूर सामती 11 रुपया, पूजा मासी, ओनूर सामती 11 रुपया, काजल मासी, ओनूर सामती 11 रुपया, अन सीताबाई छोरार नानी, ओनूर सामती 11 रुपया, नानी हेतानी 11 रुपया, तर सीमा याडी, ओनूर सामती सुद्धा 11 रुपया। ओ दिन एक हातेती जगत गुरु सवा भाया दे हजार, तिथे नाम छ पाच। कागद एकच भलो भक्कम। भक्कम वासिक म्हणत आहे कोई तो। आओ, चष्मा लाय कोनी मग? असो, असो। विलास गोरख चव्हाण, छोरारो पप्पा, ओर सामती 21 रुपया। मग 51 फेकान हे काय? कोनी का, कोनी, अतरा भले महाराजन पूर्ण सोपं छे। छो सात महाराज छ, शेर 20 20 30 देणू लागेनी। कोनी का, कोनी का, बेटा जन्मेन आव एक समाधानेर वात छ मामा। कोनी रे? वाचन मामा ओढी झेटच वाजता। हाव। महाराजन भक्कम शिक्षण। हाव। तू वाचो तरी वतराच, मी वाचो तरी वतराच। जरा ते यार। हा, चालू सेवा ही देणगी। संतोष गुलाब चव्हाण, रेवाळ गारखेड, एनु सामती 11 रुपया। आत्माराम चव्हाण, एनु सामती 21 रुपया। मीराबाई गोरख चव्हाण, छोरार दादी, एर सामती 21 रुपया। उमेश चव्हाण, गारखेड, एनु सामती 21 रुपया। गोरख गुलाब चव्हाण, छोरार दादा, एनु सामती 21 रुपया। विलास पवार सारवाडी, एनु सामती 11 रुपया। मधुकर गोपाळ राठोड, छोरार नाना, एर सामती 21 रुपया। मेघनाथ गवाराव राठोड, छोरार नाना, एर सामती सुद्धा 21 रुपया रो बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू इथे सुरुवात। कोनी का मामा? मन काय हॅलो? कांतीलाल साहेब देनी काही को पण देणार। हव। मामा, हाव। ध्यान रखा रे एवढी। हा। पिसा आहेच वाळे छ, पिसा आहे मत ताणलं तू। आवच, हाव। हाव। पिसा काय कोई मर्दालार भांडण लगे कोनी वाते, जरा शब्द ध्यान रखा। ध्यान, ध्यान। हाव। हाव। कोनी का? हाव। हानुज वेशुदार घर भगवान जन्मेन आयो। हा। हाव। आपणे घर आहे आपणे भारी उतावळो बावळो होत। भगवान येशुदार घर जन्मेन आयो। हा। हाव। भगवान। पण यशोदा माता गडबड कोनी केली? कोनी केली? हाव, हानू थोडी रवत। ओन एकदा केमेलेच, हे थोडी मातू तो गिरधारी। वा, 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 वा। थोडी मातू तो गुणहारी। गीत गाऊ मारे मनेरी। थोडी मातू तो गुणहारी। गीत गाऊ मारे मनेरी, थोडी मातू तो गुणहारी। गीत गाऊ मारे मनेरी, थोडी मातू तो गुणहारी। गीत गाऊ मारे मनेरी। थोडी मातू तो गिरधारी। वा, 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 वा। गीत गाऊ मारे मनेरी। थोडी मातू तो गिरधारी। वा, वा। गीत गाऊ मारे मनेरी। थोडी मातू तो गिरधारी। वा, वा। गीत गाऊ मारे मनेरी। आओ, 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 आओ। काई की यशोदा माता? हा। थोडी मातू तो गिरधारी। गीत गाऊ मारे मनेरी। मारे मनेरी। वत काई की धानू काई काई हो? हा। आओ। वत काई डीजे लगा मेलती काई? कोनी। अव। हा। आणि तो आपली ये नानीने, ये मासीने बेटी छ। हाव। आप कच बेटी छ, पण होळी टाइम देखलो म्हणून डबडा चाळ छेनी। एकादी होळी चाळ डीजे लगाव कच डीजे। हा, हो बाट्या नाचेन लागत कच आपल्याला। एवढी कोनी केरो भेन मग? हमार समोर केरो तू। हा, ही भजन कडी लगाय, मारो कार्यक्रम बंद कर द्यावा तू। हा, हमारा धानू छोरा है तो, मोटबा। अन दादी काई कची, पाचवी पाचवी काई करिया के लागो? डीजे लगावा, डीजे। अन डीजे नाचला के लागो, काई करे के लागो, पाचवी पाचवी कुंडे रन कुंची आपराव करे के लागो। सेन एक एक गिलास लगा दा के लागो, पुंगू। चाले का? चाले दा के लागो, डोकरी नाच, डोकराई नाच, से नाच के लागो। हा। अन लगाए डीजे। हा। अव मार शेजार डोकरा अन डोकरी। बेटे ऊपर ले। हावा। हा, हा। डोकरी लगाए दी गिलास। हा। डोकरा लगाए एक गिलास। अन लगाए दिने एक गाना। अन चालू किदे। अन चालू किदे न वत काई वेगो। हा। जन मन भजन ध्यान आहे, मग जन वर शब्द रचना किदो। कोनी ग? अन वत काई वेगो? वाजेन लागो डीजे रा। दादी मार गावो गोरिया। नाचेन भिडो दादा रा, ऊ आंग बाजी ढोकरिया। डफडा बड़ी ढोली रा, होळी री बाई ढोलो गोरिया। वाजेन लागो डीजे रा, मार गावो गोरिया। देखनी। काई वेगो? वाजेन लागो डीजे रा, दादीन मार गमो कोनिया। नाचेन भिडो दादा रा, वांग बादी ढोकोनिया। डबडा पडी ढोली रा, होळी री बाई जोडो कोनिया। कोनी क मामा? होळीर पाई जोडेर, होळीर बोलेर, पण होळी छोड दिनो अन डीजे लगा दिनो। अब ये एखादी, ये मोटबा सरकेन जर केनी, ए मोटबा, चाल रे, जुनी जुनी लेंगी शिका हमेन। हा। मोटबा काई कच, जा रे बडा, कसे नंबर बुढेपणेम ले जावो कच बावडी। अंधारेर माई ले जाताणी पाळणा क्यो रे, सुकाळी रात तमज जान तमज भोग याव कच बावडी। पण हानू केवाळो छेनी, चालो रे, जुनी वाता छ म तमेन शिकान चल जाऊ, तमान मारो ध्यान रिय। हानू छेनी, मर जाय एक दन तो आपणे ये जुनी वाता दब जाय, बळ जाय, उछेई जा। जुनी वाते ध्यान कोनी रखाडेर करता आणि कसं, वाजेन लागो डीजे रा। जुनी जुनी वात बाकी ओ बोली, वाजेन लागो। संदीप चव्हाण नी भाऊ। हा, संदीप, छोरा नाम काई? संजय कनीराम। और छोरा नाम? संजय कनीराम चव्हाण का? संदीप काय? संजय कनीराम चव्हाण। संजय कनीराम छोरा दादा। चव्हाण। छोरारो? दादा। दादा, वनुरे सामती 21 रुपयारो बहुमान। कोनी का मामा? हा। तो वर साथोसाथ सिंधुबाई मधुकर राठोड। छोरार नानी। छोरार नानी। हा। वरे सामती 11 रुपया। फक्त? फक्त। अन अनिता संतोष राठोड, छोरार दादी। नानी। नानी। हा, छोरार नानी। नानी फक्त बा। हा, वरे सामती सुद्धा 11 रुपया। एवढी काई छ, एवढी हे सदी बरोबर छेनी, 20 रुपया छेनी काई? कोनी का? करतानी मेना मेना समाज मारो रमतो तो होळी। कोनी का मामा? हा। मेना मेना, मीना मीना समाज आपणो तो आंगण्या होळी रम। ए नाना वरून पूछन देखो, आंगण्या एक एक मिना ती होळी रमते ते। दांडी होळी दांडो काढते ते महाराज। हा, हा। आणि तांडेर माई गेरी आपत मारतो तो ढोळी। हा। जुनी जुनी वात केनी कियो कोनी। हा। आओ, जुनी जुनी वात केनी किया काई? कोनी। जुनी वात तम हम गोरमाटी समाजेन शिकाया। हा। हाय जुन वात शिकाय सारू बंजारा समाजेर माई आज 10-15 वर्षेती गोरमाटी समाजेर माई गोर शिकवाडी काम करीच, गोर शिकवाडी। हा। कोनी का? हा, वो काय आपले सारू तम हमारे सारू कोनी, पुरे बंजारा समाजे सारू काम करीच। पण आपण जुनी जुनी वात दाब दिने। हाव। सुनीता वसंता, सुनीताबाई वसंता राठोड, छोरार नानी, ओनुरे सामती 21 रुपया। कोनी का? करतानी वाजेन लागो डीजेला, यादी मार करो कोनी। मारी बंजारारी रीत। जुनी जुनी वात बाकी कोनी, वाजेन लागो। आसो बंजारा समाजेर माई, बंजारा समाजेर माई, संस्कृतीरे माई, बंजारा समाजेर ईज कोनी मामा, गोर शिकवाडी बंजारा समाजेर माई काही दनेती काम करीच। हव, एक दी कडीरो भजन बोलतो छूं, मग मारे कार्यक्रम थांबावच, कारण का की लार बी बोलेवाळा साहेब महाराज बी आवगेच। हा। कोनी ग? हा, बंजारा समाजेर से जुनी जुनी वात भुलाती चलगी कता कामेल, कोने एकदा केमेल, भुली आई, भुली आई, भुली आई, ए, भुली आई, ए। भुली आई, भुली आई, भुली आई, ए, भुली आई, भुली आई, भुली आई, ए, भुली आई। ए, भुली आई, भुली आई, भुली आई, ए, भुली आई, भुली आई, भुली आई, ए, भुली आई। ए, शिका शिकावजा, शिकेरा घेरावजा, बोला बोले। शिका देरी साजा पोळी, ओर सोबत घी कटोरी। आहा, भुली आई, भुली आई, भुली आई, ए, मारे हो, भुली आई, भुली आई, भुली आई, भुली आई, ए, मारे हो, भुली आई। अतरा बोलतानी हमारे कार्यक्रमेन आता थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल। हा, येर बादेमाई हरि भक्त परायण राजू महाराज, रेव्हाळ वर्दडी, येनोर कार्यक्रम।